अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कल्याण न्यूज़ में भलीकार माया सादिया अब्बासी। नाज़रीन, SUP जो सखर खां महांगाई समेत सिंध जे मसइलनि खे हल कराइण समेत आदमशुमारी जे मसइले ते निकितल पहिरें पंधु सिंध मार्च हैदराबाद पहुतो। लॉन्ग मार्च हैदराबाद जे सेंट्रल जेल रोड, सिटी गेट टावर, मार्केट रोड, सिविल अस्पताल रोड, तिलक चाड़ी खां थींदो हैदर चौक ते पहुतो। पहिरें पंधु मार्च जी शहर में विख विख ते भरपूर आजियां कई वई। पैदल लॉन्ग मार्च हैदराबाद शहर में पहुचण ते सवें शहरिन समेत सियासी कारकुननि अॻवाननि पहिरें पंधु लॉन्ग मार्च जी आजियां कंदे गुलनि जी वर्खा कई। हटरी बाईपास खां शुरू कयल मार्च शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां थींदो हैदर चौक पहुतो, जिते जलसो मुनक़िद कयो वियो। मुख़्तलिफ़ हंधनि ते मार्च जो भरपूर इस्तक़बाल कयो वियो। हैदराबाद में शानदार इस्तक़बाल में सिंध अमर जे हलाली फर्ज़ंद सीनियर एडवोकेट अहमद अली दल, जस्कम अॻवान डॉक्टर न्याज़ कालाणी, सिंध परस्त समाज सुधारक पुनल सारियो, एडवोकेट मेराण, एडवोकेट सरवाण, एडवोकेट अकरम रांझाणी, एडवोकेट अहमद खोसो ऐं ॿिया शामिल हुआ। SUP जे सिंध मार्च में शामिल मरकज़ी अॻवाननि रोशन बुढ़ो, आज़ाद अमीर पंवर ऐं ॿियनि हज़ारे अॻवाननि ऐं कारकुननि मथां गुलाबनि जे गुलनि जी वर्खा कई ऐं खेनि अजरकनि जा तोहफ़ा पिणु पेश कया विया। SUP फंक्शनल लीग समेत मुख़्तलिफ़ क़ौम परस्त ऐं सियासी जमायतुनि जे कारकुननि, सिविल सोसाइटी जे नुमाइंदनि, वकीलनि ऐं सान्यावंदनि यकजहती तौरु मार्च में शिरकत कई, जॾहिं त सिंध लॉन्ग मार्च हैदराबाद खां थींदो पंहिंजी मंज़िल तरफ़ रवानो थी वियो।